और में आधा लोग के प्यार में दिल टूटलो बा। तो हाथ टूटल बा ना का तार यूट्यूब म्यूजिक के नाम हो का हो का नाम होगा बताओ। ये तना सुनर भाई के जब दिल टूट गई। हाँ बोला। अच्छा ज्योति मस्ती म्यूजिक पगली कामना बात के चिंता बा तू कलू ना हम आई बागिन तू बाग हम आई नागिन तू नाग ते दोनों बात तो सच बहुत सारा प्यार कि हमारा रहते बोल रे पगली कामना बात की चिंता बा। बहुत सारा प्यार है मन से स्वागत है। एक के बार दे दी कि हमारा रहते बोल रे पगली कामना बात की चिंता बा। आई सब हमार भाई गई है सब कि तोरा के कौन हाथ लगा दी कि केकर केकर बियाह भइल बा। बियाह जब केहू के नहीं के भइल सबके प्यार भइल बा। अच्छा और में आधा लोग के प्यार में दिल टूटलो बा। तो हाथ टूटल बा ना का तार यूट्यूब म्यूजिक के नाम हो का हो का नाम होगा बताओ। ये तना सुनर भाई के जब दिल टूट गई। हाँ बोला। अच्छा ज्योति मस्ती म्यूजिक क्षेत्र के हैं और बहुत ही बढ़िया टीम ये छपरा सिवान के नाक। अगर हमने कहल जाओ कि आरा बक्सर बलिया में तो अंजनी रमाकिया जी के जोड़ा नहीं खे। बक्सर में अभय बाबा वैसे से सब लोग बढ़िया बजावेला। वैसे ही छपरा में राजन भैया के जो टीम बा ओकर जोड़ने के बहुत बहुत धन्यवाद। बैठी बैठी कि जानू हो खतरा बढ़ल बाटे घरे छापा पड़ल बाटे हमारा हो घरे तो हमारा रहते बोल रे पगली कामना बात की चिंता बा। के कहेला कि खाली यूट्यूबर लोग गंदा गंदा ही कैप्शन लिखेला लोग। ये यूट्यूबर लोग के चलते ई गाना ज्यादा लाइट में आ गए। तो दिल से धन्यवाद। तनी मनी लिखी ना लोग चली क्या करो हमको तो माना करो तो वो लिखो बोलो कि अरे तोहरा के हाथ लगा बोलो भैया कि गर्मी जाना तारू कहाया भी खून के भाई मैं लाइकन में इतना गर्मी बा कि अगर छोड़ दिया जाए तो मैं स्टेज सहित हमारा के सहित तो कंगले छापरा सिवान घुमा दिए। हाँ इतना रोकता लोग तब वो देखो कुल होता कि गर्मी जाना तारू कहाया भी खून के
कि हाथ में लेके चलिए कानून। सिवान जिला में पगला तोर ये कहीं चुनिंदा बा। छपरा सिवान में पगला तोर ये कहीं चुनिंदा बा। कि तोरा के कौन हाथ लगा जो बधावा जिंदा बा। तोरा के कौन हाथ लगा जो बधावा जिंदा बा। अरे असहित चारों ओर छाइले रहा यूपीया बिहार के हिलाइले रहा असहित चारों ओर छाइले रहा यूपीया बिहार के हिलाइले रहा कि जवन बोले ओके गोली से मार चला। आप बोले ना तोरा के कौन हाथ लगा दी जबले बगवा जिंदा बा तो हम कौन हम आसू बाबा हो वाह। चाचा गमछी कहने की बड़ा सुंदर लगा था यहाँ के हमारा के पहिरा दी। एक बार भैया का जोरदार ताली आप लोग बजा दियो। हाँ का कहते हो तो हम कौन हम कि राजा रंगदार तू झारत चला राजा रंगदार तू झारत चला दिला में करता कबारत चला। स्टेज पे बाड़ू तो खुशी ना खुशी है जी कह छोट चाहे बड़ तू एगो आज के समय में एगो बहुत ही सुपर हिट सिंगर बन तार रंगदारी वाला गाना ढेर हिट होला तो हम एगो रंगदारी वाला गीत गोले रहे मैं भाई हमर सुन ले ये शायद कि नया पिस्टल लिया बनी कीन के कि नया पिस्टल लिया बनी कीन के भाइयों तुम्हारा छाती में 6 गोली नया पिस्टल लिया बनी कीन के मारा छाती में 6 गोली। चले रे भाई आगो भैया कह रहे हैं कि कान्हा बोले के राई भाला चले लचीता के चाला। चाचा जब को प्रपोज कर रहे हैं क्या घुटने ये भी एक अलग अलग स्टाइल है। हाँ चल रहा है जब तक आओ तो माल चल रहेगा ना कि अरे राजा रंगदार तू झारत चला जब करदा कबार
हमार प्रदुमन भैया में करे बियाह हो का तिलक हो त यहाँ का एक लाइन बा गाय के गोबर आंगन लिपायो रघुनंदन हरि जब लड़का के तिलक चढ़ेला त माई बहन लोग ये गाना गावेला लोग गाय के गोबर आंगन लिपायो रघुनंदन हरि गजमोती चौका रायो सुन हो रघुनंदन हरि चौका बैठले दुल्हा पर दुमन रघुनंदन हरि ताही चौका बैठले दुल्हा पर दुमन रघुनंदन हरि गजमोती चौका रायो सुन हो रघुनंदन हरि ताही चौका बैठले शिव शंकर जी के बेटा रघुनंदन हरि ताही चौका बैठले